तले वो गैस बना दलस केहू के बना दी हमरे रुआ बना दी हाँ आई मुंह तुप के सुतल बड़े हाँ आ मलकनिया मुंह बहरी को के तले अरे राम बोल अरे हाथरा बिजोग पादल जाला अब मौगी अपन तकलीफ छुपावे खातिर कहते के जी राजा असही एगो जीजा जी गइले साली की हां हाँ कुंवार रहली 19-20 साल के कहले कि साली नमस्ते जीजा जी नमस्ते कहले कि जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो कहले ठीक बा कहले कि तुम्हारा उम्र कहले जीजा श्री 20 years कहले कि आपका उम्र कहले कि मेरे भी 20 years अब जीजाबा सुनलस कि तोरो 20 बा हाँ हमरो 20 बा हाँ तो 20-20 मैच खेलल जा सलिया कहते कि रहे दी रहे दी 2-4 दिन आड़ी का है बारिश से पीछ गीला बा बैट में पाक लग जाए बैट में पाक लगबे करी बॉलवो लो भेरा जाए तने दुख बुझी ले सब पर दुख बुझी ले जोली चल जे हो जा तार बिया नहीं खन मिल हो तो नहीं के बोल तो टेंशन में का बड़ कपड़ा जेकर नहीं के बोले ओकर कपड़ा के अंदर रहता ना अपन हाथ ही खींच खंगार लेबे के बा मेहनत बा और जब शादी नहीं खेल तो वॉशिंग मशीन नहीं खेता हाथ ही खींच खंगार ला पर अब समय आए तो वॉशिंग मशीन मिली हाँ हमरे ले बीमारी तोहरो धइले बा हाथ ना छुलो सियो ना सेम टू सेम बीमारी बा रोज रोज छेना खइबो तब मन हट जानु उपेंद्र भाई हाँ जी रोज भात दाल सब्जी खेबो तब मन हट जाई हाँ। एही से मेनू में खाना बदलाव रहेला हाँ। चावल दाल सब्जी कल भुजिया हाँ। परसों मुर्गा अंडा कढ़ी बदलाव रहेला नु अंडा कढ़ी तू तो खाला तौन कहिए देबो ऐसा ही प्रेमी प्रेमिका रहेलू मिलन होत रहे यानी कहले कि सुनो डार्लिंग हाँ आज मैं तुम्हारे कान में करूँगा करूँगा लेकिन नहीं नहीं मैं बहरी हो जाऊंगा पागल चुप 4 साल से मुंह में होता 3 गो के जवाब 3 गो से भइल नु हाँ बाकी ई कहले अजीत भाई के ओए अभियंता जी हाँ अरे वाह 3 गो के जवाब हाँ हम एगो से देव हाँ टनटना के ए भाई हम उसे पार ना पाए ना बराबर माफ कर दो जब 3 गो के जवाब हाँ एक ही गो से देवे लगबो हाँ तो हम कहाँ ले पार पाए बात वीर बनता रहो तो हमरा शुरू कर से पहले लगू है अपन नचनिया चलो वही लेके ब्यास बनौनी जाई ब्यास है तो ना भाई तू ही ब्यास बनौले है सब ब्यास है बहुत दिन के ब्यास है सब हाँ भाई कितना दिन का ब्यास है ये सब ना हाँ, बराबरी तू बोल सब रहा तो है गर्भ में से झाल लेके पैदा हुआ है बराबरी बोल रहा है सब तने तने चुप रहे का प्रयास कर काहे का मास्टर साहब के इंसल्टी कइला तू कहला हो कि मास्टर साहब के पढ़ाओ लइका मऊ हो जासो हाँ, बताइए अच्छा तो वो कहते मास्टर साहब माइक लेके हाँ कि जाना के पैसा देता नहीं पुरान गणुआ हो जासो हाँ? कितना तोरी। तारा पूरा लगे स्टूडेंट के बोलो जाला अब तारा लइकन के बोलो पढ़ा लिखल तहार माई हमार माई जस हाँ तहार बाबू हाँ हमार बाबू जस बाबू जस तहार फूफा हमार फूफा तब का तहार पाहुन हमार पाहुन पाहुन तहार सार हमार सार सार। तहार संगतिया हमार सार औरी तहार लइका फैका हमरा जमला जो संजय हम बोलब तू ही काहे बोलब मैं तू ही बताओ वो रहल बात दू गोला हो तो कटाक्ष ना करो तुमको बुझाला केहू कटाक्ष ना करबो तो ये कहीं को ब्याह सजीते नहीं रहते और कह लेगा कि चल जेतो हम का चल जेती हाँ ए 50,000 रुपया जियन के काहे कती काहे कथी हाँ कटाक्ष होला तू कहलो सही कहला प्रसंग ना कहलो तेरा प्रति हृदय से प्रसन्न बनी हम पूछा काहे का है प्रसंग के सुनता हो लइका कहता कि तू कहला कि तोरा माई से बियाह भइल बा ओकर से इको बियाह होई तो कहला कि केकरा से बियाह भइल बा तू कहला तो कहता कि पापा से शायद शायद बबुआ तब तो लइको पापा से शायद होखबा मवेशी डॉक्टर के हो जब शायद शब्द लगौला हो तो साड़ू का लड़का हुआ अब सड़वाइन से पूछे कर बोले कि शायद हो कि ओरिजिनल हो सिम वाला हो सिम वाला ते
दोनों कर बोलत रे देखो हम पफा बाबा भोर परा दल बने हम अब कहाँ बोलत नहीं हम पैसा एक तर खाती 500 रुपया खाते है माई बहन बाप रे ना चाहे लेकिन तू बड़ा हुआ शराबी बड़े बेटा तू दुख मत मनी हो तू हमारा लड़का जस बड़ा बोरे यो हमारे का हो जाई मैं पागल हम तारा गाड़ी पर ध्यान दिले छोटी छोटी लड़का बड़ा सा को से पापा पापा मोर बियाह करा दो के करा से माई से तब लड़का का जिम्मेवारी लेबो भाव ना को हम कि नोच द कबार डाल ना सही बात तू लड़का हवा साढ़ू का लड़का हवा अजीत के साढ़ू हमार साढ़ू हमें यही तरह कर माई होई टोकरे में माई चुदा बेरा होता हो हम समय से हम निमन बात कही राजा पला राजा अजीत भैया के हमारे नए नए ब्याह मेहरारू तो हीरोइन भी है हां टप्पड़ हई कहे के नहीं कहे ना इतना सुंदर बाड़ी हां हम ना देखती ना हम भव के ना तरह नहीं कहले के चुप रहो तू दोसर जात हो हम दोसर जात हां ये मित्रता हो हां तहार मेहरारू हमार भौजाई हमार मेहरारू तहार भौजाई हां मैं तो भैया तब तो हमार रास्ता क्लियर कर दे दिखाओ प्रणाम कहले कि प्रणाम पाहुन हां चलो सालियों के नाता ठीक है बा चलो कहले के जीजा जी हमरा के यहाँ मोटर नहीं खे होत मोटर का काम बा तुम लइकाए से घुघनी खइले बानी घुघनी हम कहते घबरा मत तारा से बड़ जमींदार हम नहीं कहें बराबर बढ़े आई रहला अब ए बबू आरा जिला कहनी रामा शंकर व्यास के यहाँ हां देखनी की तो 3 रुपया किलो मोटर बेचतल 3 रुपया एक बोरा 3 समय लाद रो आड़ा भाई आरो आड़ी लेबे के बा कोने जे हला करी यहाँ नाड़ लेबो नाड़ लेबे के पड़ जाता हरा जरी एक बोरा मोटर के छेमी कहनी के जीत बनवाओ आ संजोग देखी का देवरिया प्रोग्राम रहे गांव के बगल में हां बरखा आ गइल फेल हो गइल तो कहले कि भैया बड़ी भाग से फेल भेल भाई संग ही खाए पिए के चले के समाई लोग के छोड़ दो हां पहले चलो गाड़ी अजीत के गाड़ी से पहने आप संग ही नु बा हां आधा किलो छेमी छोड़ौली कर मलकिनी घीव में कलहार देहली रा भूरा तन तनी खैनी जा हां अब घुघनी के मजा घीव में इनका मलकिनी तनी मोट झोट बाड़ी पेट भरल ना ना 1.5 किलो कलहार के अलगा से अपना खाती खा ले हो हमारा का व्यवस्था कहाँ कोई लड़ ले कहवा अपना बेडरूम के बगल में एगो रूम रहे पुरनका घर हो हां एगो मुंकी छूटा रहे में से झांके वाला हां दिया रखा हमारा अंदाज लेता हमको नहीं अजीत भैया कैसे कैसे मजा ले रहा है चलो देखा जाए ये तो आदमी हमें हां हम धोखा लागल बनी कब को मोबाइलो चलाई मुख में झांकी छेदवा में हां लाइट बुता के हां 0 वाट के बॉल लाल रंग के जरा के रजाई ओढ़ के सूती गईले हे बबुआ मोटर के छेमी के गुदली हां जब बनहलस पेट में 1.5 किलो हां आई 12 बजे रात के आने घास सुतल बड़े तले वो गैस बना दलस केहू के बना दी हमरे रुआ बना दी हां आई मुंह तुप के सुतल बड़े हां अमल कनिया मुंह बहरी को के तले अरे यार हाथरा बिजोर पादल जाला अब मौगी अपन तकलीफ छुपावे खातिर कहते के जी राजा जी जी अरे को भाई होई हां ई कहते बंद गर्मी डरे सांस नहीं खले बोले में आय जौन करेजा नाक में कष्ट सहले बा हां मुंह में घिंच तो नली बर्बाद चुप पंखा चलाओ पंखा चला के जंगला खोल के गैस बाहर भइल हां अब कुछ सांस आइले दादा फिर सुतल है फिर सुतल बड़े 12:30 में तले फिर आहू बहले बा हां रे अरे आता ना बिजोर पादल जाला मौगी फिर गलती छुपाते के रह जाए रे कितना मानी ले रुआ के आय बताओनी हना के रुआ को भाई हां चुप पक्का चला आज के गाड़ी फोड़ ले बरो यहां तारा पिछाता तारा फिर अपन जंगला वाला खोल के हवा बेना हकल है हां फिर सुतल है हां
4 बजे भोर में अब तक गहरी नींद व्यासन का लागेला मुंह बवा गो तले लो में अरे फिर मैं को तो के जी ए जी तीसरा बेर पूछते हैं को भाई हैं आए ई कहता चुप चुप रहनी तो 2 भाई हाँ एक भाई मर गइले हाँ आ तो रिहे रहे तो हम ढेर दिन जियो बिना पादिये के मुंह आते दे मौकी कलस की सुनी सुनी बीमारी हो के हो जाला हाँ ओके, चुप चुप कोडवर्ड बनाओ हाँ कोडवर्ड बने कने कह दिए हाँ लाज ना लगे हाँ कहले कि मुंह मत कहिए ना जब उन से आई न हाँ कहे कि पुलिस आवता हाँ छापा मारे हम जान जाए रजाई से मुंह भरी कर दे अपन छापा मारत रही हमारा कोनो दिक्कत हाँ हे बबुआ ये प्रकरण चलल इतना ले तो हम देखनी बादवाला ई बतवले का भइल गर्मी के दिन आइल हाँ आ खटिया पर बिना बिछावना के दोनों में सुतर रहल उ जनेरा मकई के भात हाथाना खा लेले रहल हाँ तो मकई के भात जानते मैंने बुझेबे ना करी कि पुलिस चल देले बिया कि आ गई गाड़ी आ कि पहुंच के छापा मार खटिया पर सुतल वाला दोनों में को हाँ 11 बजे उघारे निघारे तले जानी लॉम में हाँ जान ले बू आए चुप रही चुप रही तो ते बोलले कहना रे आए तोरा कहला ना कि पुलिस आवती है आए मैं कहते चुप रह चुप रही एगो दुगो पुलिस आई तब न कहती हाँ जिला भर के थाने कबर गइल कईगो सिपाही और चन के नीचे गिर के अरे तो हक के आगना भर देले भी है भाई